بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम را كتاب أنزلناه إليك لتخرج الناس من الظلمات إلى النور بإذن ربهم إلى صراط العزيز الحميد अलिफ लाम را ही किताब आहे जेको असां अव्हां जी तरफ़ नाज़िल कयो आहे त जीअं अव्हां माण्हुनि खे इन्हनि जे रब जे हुकुम सां ऊंधाइनि मां रोशनी जी तरफ़ उन अल्लाह जे रस्ते जी तरफ़ आणियो जेको इज़त वारो समूरनि खूबियुनि वारो आहे। الله الذي له ما في السماوات وما في الأرض وويل للكافرين من عذاب شديد अल्लाह जंहिंजी मिल्कियत में हर उहा शइ आहे जेका आसमाननि में आहे ऐं जेका ज़मीन में आहे ऐं काफ़िरनि जे लाइ हिकु सख़्त अज़ाब जी ख़राबी आहे। الذين يستحبون الحياة الدنيا على الآخرة ويصدون عن سبيل الله ويبغونها عوجا أولئك في ضلال بعيد जेकी आख़िरत जे बदिले दुनिया जी ज़िंदगी खे पसंदि कंदा आहिनि ऐं अल्लाह जी राह खां रोकींदा आहिनि ऐं उन में टेड़ाइप ॻोल्हिनि था उहे परे जी गुमराही में आहिनि। وما أرسلنا من رسول إلا بلسان قومه ليبين لهم فيضل الله من يشاء ويهدي من يشاء وهو العزيز الحكيم। ऐं असां हर रसूल खे संदसि क़ौम जी ई ज़बान में मोकिलियो त जीअं उहो इन्हनि खे वाज़े ॿुधाए पोइ अल्लाह गुमराह कंदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं वाट ॾेखारींदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे। ولقد أرسلنا موسى بآياتنا أن أخرج قومك من الظلمات إلى النور وذكرهم بأيام الله إن في ذلك لآيات لكل صبار شكور। ऐं बेशक असां मूसा खे पंहिंजूं निशानियूं ॾेई मोकिलियो त पंहिंजी क़ौम खे ऊंधाइनि मां रोशनी जी तरफ़ आण ऐं इन्हनि खे अल्लाह जा ॾींहं यादि ॾियार। बेशक इन में हर घणे सब्र करण वारे शुक्रगुज़ार जे वास्ते निशानियूं आहिनि। وإذ قال موسى لقومه اذكروا نعمة الله عليكم إذ أنجاكم من آل فرعون يسومونكم سوء العذاب ويذبحون أبناءكم ويستحيون نساءكم وفي ذلكم بلاء من ربكم عظيم। ऐं जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम खे चयो पाण ते अल्लाह जो अहसान यादि करियो जॾहिं उन तव्हां खे फ़िरऔन वारनि खां छोटकारो ॾिनो जेकी तव्हां खे बदतरीन सज़ा ॾींदा हुआ ऐं तव्हां जे पुटनि खे ज़बाह कंदा हुआ ऐं तव्हां जे धीअरुनि खे ज़िंदा रखंदा हुआ ऐं इन में तव्हां जे रब जे तरफ़ खां वॾी आज़माइश हुई। وإذ تأذن ربكم لئن شكرتم لأزيدنكم ولئن كفرتم إن عذابي لشديد
ऐं यादि करियो जॾहिं तव्हांजे रब ऐलान कयो त जेकॾहिं तव्हां मुंहिंजो शुक्र अदा कंदो त मां तव्हांखे अञा वधीक ॾींदुसि ऐं जेकॾहिं तव्हां नाशुक्री कंदो त मुंहिंजो अज़ाब सख़्तु आहे। وقال موسى إن تكفروا أنتم ومن في الأرض جميعا فإن الله لغني حميد ऐं मूसा चयो ऐं इंसानो जेकॾहिं तव्हां ऐं ज़मीन में जेतिरा बि माण्हू आहिनि सभई नाशुक्रा थी वञो त बेशक अल्लाह बेपरवाह खूबियुनि वारो आहे। ألم يأتكم نبأ الذين من قبلكم قوم نوح وعاد وثمود والذين من بعدهم لا يعلمهم إلا الله جاءتهم رسلهم بالبينات فردوا أيديهم في أفواههم وقالوا إنا كفرنا بما أرسلتم به وإنا لفي شك مما تدعوننا إليه مريب छा तव्हां वटि उन्हनि माण्हुनि जूं ख़बरूं न आयूं जेकी तव्हां खां अॻे हुआ यानी नूह जी क़ौम ऐं आद ऐं समूद ऐं जेकी इन्हनि खां बाद थिया जिन खे अल्लाह ई ॼाणे थो। इन्हनि वटि इन्हनि जा रसूल रोशन दलील खणी आया पोइ उहे पंहिंजा हथ पंहिंजे वात जी तरफ़ खणी विया ऐं चवण लॻा असां इनकार कयूं था उन जो जंहिं सां गॾु तोखे मोकिलियो वियो ऐं बेशक जंहिं वाट जी तरफ़ तूं असांखे सॾीं थो इन जी तरफ़ खां असां धोखे में विझण वारे शक में आहियूं। قالت رسلهم أفي الله شك فاطر السماوات والأرض يدعوكم ليغفر لكم من ذنوبكم ويؤخركم إلى أجل مسمى قالوا إن أنتم إلا بشر مثلنا تريدون أن تصدونا عما كان يعبد آباؤنا فأتونا بسلطان مبين उन्हनि जे रसूलनि फरमायो छा उन अल्लाह जे बारे में शक आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो बणाइण वारो आहे उहो तव्हांखे सॾे थो त जीअं तव्हांजे गुनाहनि खे बख़्शे छॾे ऐं हिकु मुक़रर मुद्दत ताईं तव्हांखे मोहलत ॾे। उन्हनि चयो तव्हां त असां वांगुरु माण्हू आहियो तव्हां चाहियो था त असांखे उन खां रोकियो जिन जी असांजा अब्बा दादा इबादत कंदा रहिया आहिनि पोइ तव्हां असां वटि को रोशन दलील खणी अचो। قالت لهم رسلهم إن نحن إلا بشر مثلكم ولكن الله يمن على من يشاء من عباده وما كان لنا أن نأتيكم بسلطان إلا بإذن الله وعلى الله فليتوكل المؤمنون इन्हनि खे इन्हनि जे रसूलनि चयो असां तव्हां जहिड़ा ई इंसान आहियूं पर अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं ते वणेसि एहसान कंदो आहे ऐं असांखे को हक़ न आहे जो असां अल्लाह जे हुक्म खां सवाइ को दलील तव्हां वटि आणियूं ऐं मुसलमाननि खे अल्लाह ते ई भरवसो करणु घुर्जे। وما لنا ألا نتوكل على الله وقد هدانا سبلنا
ولنصبرن على ما آذيتمونا وعلى الله فليتوكل المتوكلون ऐं असांखे छा थियो आहे जो अल्लाह ते भरोसो न कयूं जॾहिं त उन्हई असांखे असां जूं वाटूं ॾेखारियूं आहिनि ऐं तव्हां जेकी असांखे तकलीफ़ ॾेई रहिया आहियो असां ज़रूर इन ते सब्र कंदासीं ऐं भरोसो करण वारनि खे अल्लाह ते ई भरोसो करणु घुर्जे وقال الذين كفروا لرسلهم لنخرجنكم من أرضنا أو لتعودن في ملتنا فأوحى إليهم ربهم لنهلكن الظالمين ऐं काफ़िरनि पंहिंजे रसूलनि खे चयो असां ज़रूर तव्हांखे पंहिंजे ज़मीन मां कढी छॾींदासीं या तव्हां असांजे दीन में अची वञो पोइ उन्हनि रसूलनि ॾांहुं संदन रब वही मोकिली त असां ज़रूर ज़ालिमनि खे हलाक कंदासीं ولنسكننكم الأرض من بعدهم ذلك لمن خاف مقامي وخاف وعيد ऐं ज़रूर असां तव्हांखे इन्हनि खां पोइ ज़मीन में आबाद कंदासीं ही इन जे लाइ आहे जेको मुंहिंजी दरबार में बीहण खां ॾिनो ऐं मुंहिंजे अज़ाब जी वईद खां ख़ौफ़ कयाईं واستفتحوا وخاب كل جبار عنيد ऐं उन्हनि फ़ैसिलो घुरियो ऐं हर सरकश ज़िद्दी नाकाम थियो من ورائه جهنم ويسقى من ماء صديد जहन्नम उन जे पोयां आहे ऐं उनखे पोइ जो पाणी पीआरे वेंदो يتجرعه ولا يكاد يسيغه ويأتيه الموت من كل مكان وما هو بميت ومن ورائه عذاب غليظ वॾी सख़्त मुश्किल सां ढुक ढुक करे उनखे पीअंदो ऐं निड़ीअ खां हेठि लहण जी उम्मीद न हूंदसि ऐं उनखे हर तरफ़ खां मौत ईंदो ऐं उहो मरंदो न ऐं उन जे पुठियां हिकु ॿियो सख़्त अज़ाब थींदो आहे مثل الذين كفروا بربهم أعمالهم كرماد اشتدت به الريح في يوم عاصف لا يقدرون مما كسبوا على شيء ذلك هو الضلال البعيد पंहिंजे रब जे मुनकरनि जे अमलनि जो हाल इन ई ख़ाक वांगुरु आहे जंहिं ते अंधारी जे ॾींहुं सख़्त तूफ़ान अची वञे त हू पंहिंजी कमायुनि मां कंहिं शइ ते बि क़ादिर न रहे इहा ई परे जी गुमराही आहे ألم تر أن الله خلق السماوات والأرض بالحق إن يشأ يذهبكم ويأتي بخلق جديد छा तो न ॾिठो त अल्लाह आसमान ऐं ज़मीन हक़ सां बणाया जेकॾहिं उहो चाहे त ए इंसानो तव्हां समूरनि खे खणी वञे ऐं हिकु नई मख़लूक आणे وما ذلك على الله بعزيز ऐं इहो अल्लाह ते कुझु बि ॾुखियो न आहे وبرزوا لله جميعا فقال الضعفاء للذين استكبروا إنا كنا لكم تبعا فهل أنتم مغنون عنا من عذاب الله من شيء قالوا لو هدانا الله لهديناكم سواء علينا أجزعنا
رجعنا أم صبرنا ما لنا من محيص. ऐं सभई अल्लाह जे दरबार में सरे आम हाज़िर थींदा त कमज़ोर वॾनि खे चवंदा असां तव्हांजे ताबे हुयासीं, पोइ छा तव्हां असां खां अल्लाह जो कुझु अज़ाब टारे सघो था? उहे चवंदा जेकॾहिं अल्लाह असांखे हिदायत ॾे हा त असां तव्हांखे बि हिदायत ॾियूं हा। हाणे असां ते बराबरि आहे त बेक़रारी ज़ाहिर करियूं या सब्र करियूं, असांजे लाइ किथे बि पनाह जी जाइ नाहे। وقال الشيطان لما قضي الأمر إن الله وعدكم وعد الحق ووعدتكم فأخلفتكم وما كان لي عليكم من سلطان إلا أن دعوتكم فاستجبتم لي فلا تلوموني ولوموا أنفسكم ما أنا بمصرخكم وما أنتم بمصرخي إني كفرت بما أشركتمون من قبل إن الظالمين لهم عذاب أليم. ऐं जॾहिं फ़ैसिलो थी वेंदो त शैतान चवंदो बेशक अल्लाह तव्हां सां सचो वाइदो कयो हो ऐं मूं जेको तव्हां सां वाइदो कयो हो उहो मूं कूड़ो कयो हो ऐं मुंहिंजो तव्हां ते को ज़ोर न हो, पर उहो ई त मूं तव्हांखे सॾियो त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि मञी वरिती। पोइ हाणे मूं ते इल्ज़ाम न ॾियो, पंहिंजो पाण ते इल्ज़ाम ॾियो। न मां तव्हांजी फरियाद ते पहुची सघां थो ऐं न ई तव्हां मुंहिंजी फरियाद खे पहुचण वारा आहियो। उहो जेको अॻे तव्हां मूंखे अल्लाह जो शरीक ठाहियो हो त मां उन शिरक खां सख़्त बेज़ार आहियां। बेशक ज़ालिमनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। وأدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها بإذن ربهم تحيتهم فيها سلام. ऐं जिन ईमान आंदो ऐं चङा कम कया से बागनि में दाख़िल कया वेंदा जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं, हमेशा इन में रहंदा पंहिंजे रब जे हुक्म सां। उते इन्हनि जी मुलाक़ात जी दुआ सलाम आहे। ألم تر كيف ضرب الله مثلا كلمة طيبة كشجرة طيبة أصلها ثابت وفرعها في السماء. छा तो न ॾिठो त अल्लाह पाकीज़ा कलमे जो कहिड़ो न चङो मिसाल बयान फरमायो आहे। जीअं हिकु पाकीज़ा वण हुजे जंहिंजी पाड़ मज़बूत हुजे ऐं उन जूं टारियूं आसमान में हुजनि। تؤتي أكلها كل حين بإذن ربها ويضرب الله الأمثال للناس لعلهم يتذكرون. हर वक़्तु मेवो ॾींदो रहे पंहिंजे रब जे हुक्म सां ऐं अल्लाह माण्हुनि जे वास्ते मिसाल बयान फरमाईंदो आहे त मन इहे सम्झनि। ومثل كلمة خبيثة كشجرة خبيثة اجتثت من فوق الأرض ما لها من قرار. ऐं गंदी ॻाल्हि जो मिसाल उन गंदे वण वांगुरु आहे जेको ज़मीन जे मथां खां ई कटियो वियो हुजे त हाणे उनखे को करार नाहे। يثبت الله الذين آمنوا بالقول الثابت في الحياة الدنيا وفي الآخرة ويضل الله الظالمين ويفعل الله ما يشاء. अल्लाह ईमान वारनि खे हक़ ॻाल्हि ते दुनिया जी ज़िंदगी में ऐं आख़िरत में साबित रखंदो आहे ऐं अल्लाह ज़ालिमनि खे गुमराह कंदो आहे
ऐं अल्लाह जेको चाहींदो आहे कंदो आहे। ألم تر إلى الذين بدلوا نعمة الله كفرا وأحلوا قومهم دار البوار छा तो इन्हनि खे न ॾिठो जिन अल्लाह जी नेमत खे नाशुक्रीअ सां बदिलाए छॾियो ऐं पंहिंजी क़ौम खे तबाही जे घर में लाहे छॾियो। जहन्नम यस्लौनहा वबिअस अलक़रार जेको दोज़ख आहे उन में दाख़िल थींदा ऐं इहा कहिड़ी न बुरी जाइ आहे रहण जी। ऐं इन्हनि अल्लाह जे लाइ शरीक ठाहिया त जीअं उन जी वाट खां इन्हनि खे भटकाइनि। وجعلوا لله أندادا ليضلوا عن سبيله قل تمتعوا فإن مصيركم إلى النار अवां फरमायो नफ़ो वठो पोइ बेशक तव्हांजो मोटण बाहि जी तरफ़ आहे। قل لعبادي الذين آمنوا يقيموا الصلاة وينفقوا مما رزقناهم سرا وعلانية من قبل أن يأتي يوم لا بيع فيه ولا خلال मुंहिंजे उन्हनि बाननि खे फरमायो जिन ईमान आंदो त नमाज़ क़ाइम रखनि ऐं असांजे ॾिने मां कुझु असांजी वाट में कुझु ऐं ज़ाहिर में ख़र्च कनि ऐं उन ॾींहं जे अचण खां अॻु में जंहिं में न ॾेती लेती थींदी न दोस्ती। الله الذي خلق السماوات والأرض وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم وسخر لكم الفلك لتجري في البحر بأمره وسخر لكم الأنهار अल्लाह ई आहे जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं आसमान मां पाणी लाथो पोइ उन जे ज़रिए तव्हांजे खाइण लाइ कुझु मेवा पैदा कया ऐं ॿेड़ियुनि खे तव्हांजे काबू में ॾेई छॾियो त उन जे हुक्म सां दरिया में हलनि ऐं दरिया तव्हांजे काबू में ॾेई छॾिया। وسخر لكم الشمس والقمر دائبين وسخر لكم الليل والنهار ऐं तव्हांजे लाइ सिज ऐं चंड खे कम ते लॻाए छॾियो जेकी बराबरि हली रहिया आहिनि ऐं तव्हांजे वास्ते राति ऐं ॾींहं खे ताबे कयो। وآتاكم من كل ما سألتموه وإن تعدوا نعمة الله لا تحصوها إن الإنسان لظلوم كفار ऐं उन तव्हांखे उहो बि घणो कुझु ॾिनो जेको तव्हां उन खां घुरियो ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह जूं नेमतूं ॻणियो त इन्हनि खे ॻणे न सघंदो। बेशक इंसान वॾो ज़ालिम ऐं नाशुक्रो आहे। وإذ قال إبراهيم رب اجعل هذا البلد آمنا واجنبني وبني أن نعبد الأصنام ऐं यादि कयो जॾहिं इब्राहिम अर्ज़ कयो ए मुंहिंजा रब हिन शहर खे अमन वारो कर ऐं मूंखे ऐं मुंहिंजे पुटनि खे बुतनि जी पूॼा खां बचाए। رب إنهن أضللن كثيرا من الناس فمن تبعني فإنه مني ومن عصاني فإنك غفور رحيم ए मुंहिंजा रब बेशक बुतनि घणनि माण्हुनि खे गुमराह करे छॾियो पोइ जेको मुंहिंजे पुठियां हले त बेशक उहो मुंहिंजो आहे ऐं जेको मुंहिंजी नाफ़रमानी करे त बेशक तूं बख़्शणहार महिरबान आहीं। ربنا إني أسكنت من ذريتي بواد غير ذي زرع عند
عند بيتك المحرم ربنا ليقيموا الصلاة فاجعل أفئدة من الناس تهوي إليهم وارزقهم من الثمرات لعلهم يشكرون ए मुंहिंजा रब मूं पंहिंजी कुझु औलाद खे तुंहिंजे इज़त वारे घर जे भर पासे में रहायो आहे जंहिंमें फसल नाहे थींदो। ए मुंहिंजा रब हिन जे वास्ते त जीअं उहे नमाज़ कायम रखनि त पोइ तूं माण्हुनि जूं दिलियूं इन्हनि ॾे लाड़े छॾ ऐं इन्हनि खे मेवनि मां रिज़्क़ अता कर मन इहे शुक्रगुज़ार थी वञनि। ربنا إنك تعلم ما نخفي وما نعلن وما يخفى على الله من شيء في الأرض ولا في السماء ए असांजा रब तूं ॼाणी थो जेको असां लिकायूं था ऐं जेको ज़ाहिर करियूं था ऐं अल्लाह ते का बि शइ मख़फ़ी न आहे ज़मीन में ऐं न आसमान में। الحمد لله الذي وهب لي على الكبر إسماعيل وإسحاق إن ربي لسميع الدعاء ऐं समूरियूं खूबियूं उन अल्लाह जे वास्ते आहिनि जंहिं मूंखे पोढ़ाइप में इस्माईल ऐं इसहाक ॾिनो। बेशक मुंहिंजो रब दुआ ॿुधंदड़ आहे। رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعاء ए मुंहिंजा रब मूंखे ऐं मुंहिंजी कुझु औलाद खे नमाज़ कायम कंदड़ रख। ए मुंहिंजा रब ऐं मुंहिंजी दुआ क़बूल फरमा। ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب ए असांजा रब मूंखे ऐं मुंहिंजे माउ पीउ खे ऐं सभिनी मुसलमाननि खे बख़्शे छॾ जंहिं ॾींहुं हिसाब कायम थींदो। ولا تحسبن الله غافلا عما يعمل الظالمون إنما يؤخرهم ليوم تشخص فيه الأبصار ए ॿुधण वारा हरगिज़ अल्लाह खे इन्हनि कमनि खां बेख़बर गुमान न कजां जेकी ज़ालिम करे रहिया आहिनि। अल्लाह इन्हनि खे सिर्फ़ हिकु अहिड़े ॾींहं जे वास्ते डर ॾेई रहियो आहे जंहिं में अखियूं खुलियल जो खुलियल रहिजी वेंदियूं। مهطعين مقنعي رؤوسهم لا يرتد إليهم طرفهم وأفئدتهم هواء माण्हू बे अख़्तियार पंहिंजे मथनि खे मथे कंदे ड्रोड़ंदे निकिरंदा। उन्हनि जी अखि जो वार बि इन्हनि जी तरफ़ न फिरंदो ऐं इन्हनि जूं दिलियूं ख़ाली हूंदियूं। وأنذر الناس يوم يأتيهم العذاب فيقول الذين ظلموا ربنا أخرنا إلى أجل قريب ربنا أخرنا إلى أجل قريب نجب دعوتك ونتبع الرسل أولم تكونوا أقسمتم من قبل ما لكم من زوال ऐं माण्हुनि खे उन ॾींहं खां ॾेजारियो जॾहिं उन्हनि ते अज़ाब ईंदो। पोइ ज़ालिम चवंदा ए असांजा रब असांखे थोरी देरि मोहलत ॾे त जीअं असां तुंहिंजी दावत मञूं ऐं रसूलनि जी ग़ुलामी करियूं। चयो वेंदो ए काफ़िरो त छा तव्हां अॻे कसम न खयो हो जो तव्हांखे त दुनिया खां हटणो ई नाहे।
وسكنتم في مساكن الذين ظلموا أنفسهم وتبين لكم كيف فعلنا بهم وضربنا لكم الأمثال. ऐं तव्हां इन्हनि जे घरनि में रहियो जिन पंहिंजे पाण ते ज़ुल्म कयो हो ऐं तव्हांजे लाइ बिल्कुलु वाज़े थी वियो हो त असां उन्हनि जो कहिड़ो हाल कयो ऐं असां तव्हांजे वास्ते मिसाल बयान कया. وقد مكروا مكرهم وعند الله مكرهم وإن كان مكرهم لتزول منه الجبال. ऐं बेशक उन्हनि पंहिंजी साज़िश कई ऐं उन्हनि जी साज़िश अल्लाह जे कब्ज़े में हुई ऐं उन्हनि जी साज़िश का अहिड़ी न हुई जंहिं सां जबल जाए छॾे वञनि. فلا تحسبن الله مخلف وعده رسله إن الله عزيز ذو انتقام. पोइ तूं हरगिज़ ख़्याल न कजां त अल्लाह पंहिंजे रसूलनि सां वाइदे ख़िलाफ़ी कंदो. बेशक अल्लाह ग़ालिब बदिलो वठंदड़ आहे. يوم تبدل الأرض غير الأرض والسماوات وبرزوا لله الواحد القهار. यादि कयो जंहिं ॾींहुं ज़मीन खे ॿी ज़मीन सां ऐं आसमाननि खे बदिलायो वेंदो हिकु अल्लाह जे साम्हूं निकिरी बीहंदा जेको समूरनि ते ग़ालिब आहे. وترى المجرمين يومئذ مقرنين في الأصفاد. ऐं उन ॾींहुं तूं मुजरिमनि खे ॾिसंदे हथ ज़ंजीरुनि में हिक ॿिए सां जकड़ियल हूंदा. سرابيلهم من قطران وتغشى وجوههم النار. उन्हनि जूं कमीसूं ढांबर जूं हूंदियूं ऐं उन्हनि जे मुंहं खे बाहि ढके छॾींदी. ليجزي الله كل نفس ما كسبت إن الله سريع الحساب. हिन जे करे त जीअं अल्लाह हर साह खे उन जी कमाई जो बदिलो ॾे. बेशक अल्लाह तमाम जल्द हिसाब करण वारो आहे. هذا بلاغ للناس ولينذروا به وليعلموا أنما هو إله واحد وليذكر أولو الألباب. ही माण्हुनि जे लाइ तबलीग आहे ऐं हिन लाइ जो इन्हनि खे हिननि जे ज़रिए डिॼारियो वञे. इन लाइ त इहे ॼाणे छॾनि त उहो ई हिकिड़ो महबूद आहे ऐं हिन वास्ते त जीअं अक़ल वारा नसीहत पराइनि.